दव पुतबारी होरमारिन, एकासे रअदर? एन गुप्तन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू इन्ना निमन ख़द्दी डंडी तेंगोन। एरा ख़द्दी डंडी जे रई इद JSSC CGL गही कुँड़ुख़ सिलेबस नू सज्जका रई, हाँ। तो इन्ना निमन एन ख़द्दी डंडी तेंगोन। एरा ख़द्दी डंडी जे एन इया टूड़का रअदन एंग्है बोर्ड नू, ईद निमा गे चाला अखड़ा खूजका डंडी नू पुथी नू ख़क्खरो कालो और ई पुथी गही टूड़ू पाड़ू तली मुजुरका बसंती कुमारी कुजूर। तो दिरी मल ननर की नाम ई डंडी गही रागेन अख़ओत। एरा डंडी गही रागेन अख़ना अकय चाड़ रई। एन्देर ना का निमा गे ऑप्शन ख़क्खरो का ईद डंडी चिचका रओ और ऑप्शन रओ का नीम इदिन चाजा का नीम ईद एन्देर डंडी हिके। तो अगर नीम रागेन झोकचका रओर तो अख़ओर का ईद ख़द्दी डंडी हिके, हाँ। और रागेन मल झोकओर, जब तक याद मा ननोर आ गाटी निमा गे याद मल बरओ का ईद एन्देर डंडी हिके। आंगे ना रागेन झोकना गही चिहुट ननके और रागेन हूँ याद नन्ना गही चिहुट ननके। तो डंडी गही रागे ई लेखा रई, मेन्ना गही चिहुट ननके। निमा गे एन एन्देर लिरिक्स लिखचका चिचका रअदन, अगर निम्है गुसन पुथी मल्ला तो लिरिक्सन नीम एरा अंगदर, हाँ। तो एरा डंडी गही रागे ई लेखा रई। ओरे। ईनिन कोई परवतिया पेल्लो एन्देर ईरकी कोड़ा कादी हो, एन्देर ईरकी कोड़ा कादी। ईनिन कोई परवतिया पेल्लो एन्देर ईरकी कोड़ा कादी हो, एन्देर ईरकी कोड़ा कादी। ई मला ईरकी पेल्लो लोहरा जो ख़स चपुवन धुकुबा सै सयम बानस हो, चपुवन धुकुबरी सै सयम बानस। ई मला ईरकी पेल्लो लोहरा जो ख़स चपुवन धुकुबरी सै सयम बानस हो, चपुवन धुकुबरी सै सयम बानस। ईनिन कोई परवतिया पेल्लो एन्देर ईरकी कोड़ा कादी, कोई एन्देर ईरकी कोड़ा कादी। ई मला ईरकी पेल्लो लोहरा जो ख़स चपुवन धुकुबरी सै सयम बानस हो, चपुवन धुकुबरी सै सयम बानस। ई मला ईरकी पेल्लो लोहरा जो ख़स चपुवन धुकुबरी सै सयम बानस हो, चपुवन धुकुबरी सै सयम बानस। एन गुप्तन का नीम डंडी गही रागेन झोकचकर हन और डंडिन नीम मुन्दी हूँ, मतलब, मुन्द हूँ पद्दा खेप्पो नू मेंजका रअदर हर, तो एंगन कमेंट ननर की जरूर तेंगके का निम्है लेखा एंग्है रागे जुमरई का मला, हाँ। अगर जुमरो तो हूँ दव कत्था, मल जुमरो आद हूँ दव कत्था, तब एन हूँ अख़आ ओंगोन का नन्ना पहटा तला तरता आलर एंग्है लेखा रागे होअर की पाड़नर का मला, हाँ। तो एन गुप्तन का नीम डंडी गही रागेन झोकचकर, डंडी निमा गे दव लगिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके और नीकिम चैनल नू पुना रअदर तो चैनल नू सब्सक्राइब जरूर ननके। और निमा गे एन्देर डंडिन, एन्देर कत्थ डंडिन अख़ना रई, बचना रई तो अदिन हूँ कमेंट जरूर ननके, ताकि एन निम्है चाड़ लेखा जे हूँ बचना रई, टूड़ना रई, अदिन एन पूरा नना ओंगोन। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो एरा गे, दव माखा होरमारिन।